Oh. రుద్రస్వరూపులందరికీ నమస్కారం రుద్రరీరిష నుంచి ఈరోజు నేర్చుకుందాం అంతకంటే ముందు ఒకసారి పాత పనసను పునరావృతం చేసుకుంటూ పునశ్చరణ చేసుకుంటూ ముందరికి వెళ్దాం రుద్రో తనోమయస్ यच्छञ्चयोश्च मनुरायजे पिता तदश्यामतवरुद्रप्रणीतौ मा नो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुत मानवुक्षितं मानो वधीः पितरं मोत मातरं प्रिया రుద్రరీరిష రుద్రరీరిష ఒకసారి అనండి రుద్రరీరిష స్వరాలన్నీ కిందికి వెళ్తున్నాయి అంటే అనుదాత్త స్వరాలు వరుసగా ఉన్నాయి రుద్రరీరిష మానస్తోకేతనే मानस्तुकेतनजे मान आयुषि मा गोषु मानो अश्वेषु रीर्षः मानस्तुके तनजे मानस्तुके तनये मान आयुषि मनो गोषु मनो अश्वे शूरीश्वे पैक अश्वे वीरान मानो रुद्रभामितो वधीर वीरान मानो रुद्रभामितो वधीर रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो वीरान्मानो रुद्रभामितो वधीर् हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्न उत पूरुषघ्ने घ्न घा क्व नवतु आरात्ते गोघ्न उत पूरुषघ्ने उत पूरुषघ्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे अस्तु आरात्ते गोघ्न उत पूरुषघ्ने क्षयद्वीराय क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु।, अस्तु रक्षा च नो रक्षाचनो चनो अधि च देव ब्रूह्यथा जनशर्म यच्छ द्विबरहा रक्षा चनो च देव ब्रूह्यथा जनशर्म यद्विबरहा स्तुहि रक्षाचनो अधिच देव ब्रूह्यथा च न शर्म यच्छद्विबरहा स्तुहि इकड़ की प्राक्टिस चेयंडी कोद्दी స్లోగా ఒకసారి మొత్తం పనస చదువుకొని తర్వాత కొంచెం స్పీడ్గా కూడా చదువుకొని వెళదాం రుద్రరీరిష మానస్తోకేతనమాన ఆయుషి మానో గోషు మానో అశ్వేషురీరిష वीरान्मानो रुद्रभामितो रुद्र भामितो वधीर हविस्मंतो रुद्र भामितो वधीर नमसा विधे मते हारते गोग्न क्षयद्वीराय सुम नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यथा च न शर्म यच्छद्विबर्हा स्तुहि स्तुहि कुद्दी पाठ फास्ट जाऊ दम रुद्ररीरिषः मानस्तुकेतनजे मान आयुषि मानो गोषु मानो अश्वे शुरीरिष रीरिषः मानस्तुकेतनजे मान आयुषि मानो गोषु मानो अश्वे शुरीरिषः वीरान्म्माद्रभा वधीर्शन नमस विधेमते आरात्ते गोघ्न उत पुरष्ने क्षयदीराय सुम नमस्मे तेस्त रक्षा च नो अ देव ब्रूह्य था స్ అందరికీ ధన్యవాదపూర్వక నమస్కారాలు తెలియజేస్తూ ముగిస్తున్నా